कश्मीर दे मुक्ख चुनां अधिकारी होरें विधानसभा चुनाएं दे वोटें दी गिनतरी बिजन कुसै अड़चन ते पारदर्शी तरीके कन्नै तोड़ चाढ़ने गी यकीनी बनाने दे दित्ते निर्देश। राश्ट्री पड़ताली एजेंसी ने आतंकवादी गतिविधियें लेई रपेआ पैसा पजाए जाने दे मामले च छापेमारी दौरान जैश-ए-मोहम्मद दे सदस्य गी कीता गिरफ्तार। एनएचएआई ने जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़कै पर डिगडोल शा खूनी नाले तोड़ी 2.6 किलोमीटर लम्मी टनल उप्पर हासल कीती टकोह्दी कामयाबी। ते डिवीजनल कमिशनर जम्मू ने डेंगू दी रोकथाम लेई प्रभावत इलाकें च फागिंग तेज करने ते घर-घर जाइयै दोआई दा स्प्रे करने दियां दित्तियां हिदायतां। नमस्कार, डोगरी खबर दे बुलेटिन तुंदा स्वागत ऐ ते हुन पेश खबरां विस्तार कन्नै। जम्मू कश्मीर दे मुक्ख चुनां अधिकारी पांडुरंग के पोले होरें विधानसभा चुनाएं दे वोटें दी गिनतरी च पूरी चाल्ली पारदर्शिता बनाई रक्खने लेई आखेआ। उ'नें हिदायतां जारी कीतियां जे वोटें दी गिनतरी दौरान मीडिया ते आम लोकें गी बी बेल्लै-बेल्लै सिर नतीजें दी तौले शा तौले स्हेई जानकारी पजाया जाना यकीनी बनाया जा। मुक्ख चुनां अधिकारी होरें आखेआ जे भारती चुनां आयोग दियें मार्गदर्शन आह्ली हिदायतें दी अमलावरी सख्ती कन्नै करदे होई मतगणना गी बगैर कुसै अड़चन दे पूरे करने लेई सब्भै जरूरी इंतजाम अगेत्रे पूरे करी लैने लेई आखेआ। गांदरबल दे सरकारी डिग्री कालेज च बनाए गेदे मतगणना केंद्र दा अज्ज दौरा करदे होई उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च पिछले दिनें संपन्न होए दे विधानसभा चुनां ऐतिहासिक रेह् न ते एह्दे च लोकें बधी चढ़ियै हिस्सा लेआ ऐ। जम्मू कश्मीर च विधानसभा चुनाएं दे वोटें दी गिनतरी लेई सारे केंद्र शासित प्रदेश च बनाए गेदे मतदान केंद्रें च त्र'ऊं घेरे आह्ली सुरक्षा व्यवस्था बनाई गेदी ऐ। 8 अक्तूबर गी होने आह्ली वोटें दी गिनतरी लेई इंतजामें गी मुकदा रूप दित्ता जा करदा ऐ। वोटें दी गिनतरी आह्ले दिन कुसै बी चाल्ली दी अड़चन चा बचने लेई सब्भै जरूरी इंतजाम कीते गेदे न। रजौरी जिले च पंजें विधानसभा हलकें दी वोटें दी गिनतरी लेई सारे जरूरी इंतजाम करी लैते गेदे न। रजौरी दे जिला चुनां अधिकारी अभिषेक शर्मा हुंदा आखना ऐ जे वोटें दी गिनतरी आह्ले केंद्रें दे आले-दुआले सख्त सुरक्षा बंदोबस्त कीते गेदे न। उ'नें आखेआ जे इलैक्ट्रानिक वोटिंग मशीनें गी सरकारी हायर सकैंडरी स्कूल रजौरी च बनाए गेदे स्ट्रांग रूम च रक्खेआ गेदा ऐ। जितना भी लोग इस बार काउंटिंग में आएंगे, सभी लोगों को I cards, passes issue किए जाएंगे, ताकि किसी भी तरह का आने जाने में किसी को दिक्कत ना हो। पेडेस्ट्रियन जोन डिक्लेयर किया जाता है, जिसके बियॉन्ड किसी की भी व्हीकल अलाउ नहीं रहती। जितने भी लोग हमारे स्टाफ रहेंगे, उनके लिए ट्रांसपोर्ट अरेंजमेंट सारा प्लान किया गया है। ये कोशिश की गई है कि काउंटिंग डे पे हमारे काउंटिंग के प्रोसेस में ये स्मूथली हो और टाइमली ये फिनिश हो जाए सभी कॉन्स्टिट्यूएंसी। नेशनल हाईवे का ट्रैफिक भी मॉनिटर करेंगे, क्योंकि बहुत सारी जो हमारी मूवमेंट है ट्रैफिक की, वो जम्मू पुंछ राष्ट्रीय राजमार्ग पे रहती है, जिसके लेके हमें प्लान करना है कि उसको भी किसी तरह का डिस्ट्रप्शन ना हो। उधमपुर दे एसएसपी अमोद अशोक नागपुरे होरें दस्सेआ ऐ जे वोटें दी गिनतरी गी व्यवस्था आह्ले ढंगै सिर पूरा करने लेई सख्त सुरक्षा इंतजाम कीते गेदे न। उ'नें दस्सेआ जे उधमपुर दे जागतें दे सरकारी डिग्री कालेज ते महिलाएं दे सरकारी डिग्री कालेज च वोटें दी गिनतरी करने लेई व्यापक इंतजाम कीते गेदे न। उ'नें दस्सेआ जे इ'नें दौनें स्ट्रांग रूम ते काउंटिंग सैंटरें दे आलै-दुआलै 100 मीटर दे घेरे च कुसै बी गी बेवजह औने जाने दी इजाजत नेईं होग। उ'नें आखेआ जे वोटें दी गिनतरी आह्ले दिन गड्डियें दी आओजाई लेई विशेष ट्रैफिक प्लान त्यार कीते गेदे न। आम पुलिस की जो है डिप्लॉयमेंट हुई है और थर्ड लेयर में डिस्ट्रिक्ट पुलिस की डिप्लॉयमेंट की गई है। साथ ही साथ काउंटिंग सेंटर्स के बाहर 100 मीटर के दायरे को जो है no pedestrian, no parking zone करार दिया गया है और इसमें हम एडवांस में ही लोगों के साथ जो ट्रैफिक डाइवर्जन्स प्लान है वो शेयर करेंगे। मुझे यकीन है कि पुलिस के इस इंतजाम के चलते जो है काउंटिंग बड़े ही पीसफुल तरीके से होगी और लोगों को भी किसी तरीके की कठिनाई नहीं होगी। रामबना विधानसभा हलके लेई पैह्ले मरहले तैह्त 18 सितंबर गी 69.66 प्रतिशत मतदाताएं अपने मताधिकार दा इस्तेमाल कीता हा। इस मौके पर मतदाताएं भारतीय चुनां आयोग आसेआ उंदी स्हूलत लेई कीते गेदे इंतजामें लेई सिफत करदे होई आखेआ जे एह्दे कन्नै हर चाल्ली दे मतदाताएं, जि'यां दिव्यांग मतदाताएं गी बी बिजन कुसै परेशानी दे वोट पाने दा मौका थ्होई सकेआ। दूरदर्शन समाचार कन्नै इस बारै उ'नें अपने विचार सांझा कीते। इसमें बहुत लोगों ने बढ़ चढ़ कर हिस्सा लिया है और हमने भी जो अपनी तरफ से जो वोट डाला है, तकरीबन हमने अच्छी गवर्नमेंट रहे और ये पूरी टर्नओवर 5 साल चले। पूरा पोलिंग स्टेशन जैसे मेरे घर पे बनाकर मेरे से वोट लिया, मैंने अपनी मनपसंदी से वोट डाला, तो बहुत बहुत शुक्रिया है गवर्नमेंट का। मैं 87 से वोटिंग कर रहा हूँ, लेकिन इस बार जो वोटिंग का जो प्रोविज़न था इलेक्शन कमिश्नर की तरफ से, मेरे पास वो वर्ड्स ही नहीं है, वर्ड्स शॉर्ट हो गए हैं कि मैं कैसे तारीफ करूं। और ख़ास करके इस बार भी, इससे पहले ही पार्लियामेंट्री इलेक्शन में भी पिंक पोलिंग बूथ बनाए थे लेडीज़ के लिए, वहाँ लेडीज़ स्टाफ था उनको असिस्ट करने के लिए। अरेंजमेंट गवर्नमेंट ऑफ इंडिया का काफ़ी अच्छे अरेंजमेंट्स थे, पोलिंग बूथ पे काफ़ी अच्छी फैसिलिटीज़ थी, सिक्योरिटी की भी अरेंजमेंट्स भी, अदर अरेंजमेंट्स भी काफ़ी अच्छी तरह से। सांबा, रामगढ़ ते विजयपुर निर्वाचन हलके दे मतदाताएं विधानसभा चुनाएं दौरान भारतीय चुनां आयोग आसेआ उपलब्ध करोआई गेदी स्हूलतें पर संदोख जताया। उ'नें आखेआ जे इस बारी उ'नेंगी बिजन कुसै परेशानी दे वोट पाने दा मौका थ्होआ ते एह् भारतीय चुनां आयोग आसेआ कीती गेदी केईं पैह्लकदमियें कारण गै मुमकन होई सकेआ ऐ। डाल के, क्योंकि जो एडमिनिस्ट्रेशन है उसने बहुत अच्छी फैसिलिटी प्रोवाइड की हमें, जिससे हम अच्छे से वोट डाल पाए। और जितनी भी फैसिलिटीज़ थी, चाहे वो सिक्योरिटी हो, चाहे वो पोलिंग बूथ हो, चाहे, everything was very nice। मैंने फर्स्ट टाइम वोट डाला, मैंने फर्स्ट टाइम पार्टिसिपेट किया और मुझे बहुत अच्छा लगा। मैं जब वहाँ पे गई, बुज़ुर्गों को वो पहले अंदर जाने दे रहे थे और वहाँ पे चेयर्स दी हुई थी बुज़ुर्गों को बैठने के लिए, बहुत अच्छी तरीके से उनको ट्रीट करा जा रहा था और मुझे भी बहुत अच्छा लगा और मैं नेक्स्ट टाइम वोट ज़रूर देना चाहूँगी। इस बार इलेक्शन कमीशन ने जो सुविधा दी, वो पिछले 50 सालों में नहीं मिली। वोट डालने की चार लाइनें लगी थी, एक जनरल लाइन, एक सीनियर सिटीजन, एक औरतों की लाइन और एक विकलांगों की लाइन। और जो नहीं खड़े हो सकते थे, उनके लिए बैठने का अरेंजमेंट था फर्स्ट क्लास, कैमरे लगे थे। सांबै रौह्ने, 85 साल, वोट पाया, शैल प्रेम दा पेआ। स्कूटरी पर लेता ते उत्थै पुआया वोट, शैल, मतलब, गे, शैल आए अस। बड़ा मजा, बड़ा मजा। कठुआ जिले दे विधानसभा हलके दे मतदाताएं आखेआ जे भारतीय चुनां आयोग आसेआ इस बारी बनाए गेदे आदर्श मतदान केंद्रें कन्नै उ'नेंगी वोट पाने च बड़ी मती स्हूलत होई ऐ। जिले च बन्ने कन्नै लगदे इलाकें च बनाए गेदे मतदान केंद्रें पर बी इस बारी बड़ी बद्ध गिनतरी च मतदाता वोट पाने लेई पुज्जे, जेह्दे कन्नै मतदाताएं दा उत्साह सौखे गै दिक्खेआ जाई सकदा हा। अरेंजमेंट्स किए थे, चाहे वहाँ सफाई की व्यवस्था हो या पानी की व्यवस्था हो या जो सिक्योरिटी कंसर्न से देखा जाए तो सब व्यवस्था गवर्नमेंट ने बड़ी अच्छी की थी और केंद्र गवर्नमेंट को, राज्य प्रशासन को हम बहुत बहुत बधाई देते हैं। पोलिंग बूथ थे, बहुत ही अच्छे तरीके से उनका मैनेजमेंट, फोर्स का मैनेजमेंट और जो भी हमारे डिसेबल्ड वोटर थे उनको लाने का और उनको अंदर ले जाने की सुविधा बहुत ही अच्छी प्रोवाइड की थी। पहले भी देखने को आता है, इस बार सीसीटीवी कवरेज किया गया है कि कोई मिसहैंडलिंग ना हो, बोगस वोटिंग ना हो। काफ़ी अच्छे तरीके से पोलिंग हुई है और फ्री फेयर पोलिंग हुई है। हम इलेक्शन कमीशन के इस एफर्ट्स को अप्रिशिएट करते हैं। इलेक्शन कमीशन का हम बहुत धन्यवाद करते हैं कि उन्होंने इस तरह से सुचारू रूप से ये इलेक्शन को चलाया। काफ़ी अच्छा जो है अरेंजमेंट यहाँ रखा गया था, वृद्ध महिलाओं के लिए, दिव्यांगों के लिए, सबके लिए एक व्यवस्था रखी थी। इसकी वजह से काफ़ी लोग उससे संतुष्ट हैं। प्हाड़ी जिले डोडा दे लोकें इस बारी बड़े उत्साह कन्नै विधानसभा चुनाएं च हिस्सा लेआ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई डोडा दे मतदाताएं दा आखना हा जे इस बारी बेहतर स्हूलतें दे कन्नो-कन्नी चुनाव प्रक्रिया गी पूरी चाल्ली साफ सुथरा ते पारदर्शी बनाई रक्खने लेई बी चेचे इंतजाम कीते गेदे हे। इ'नें लोकें मेद बुज्झी जे लोकतांत्रिक प्रक्रिया दी ब्हाली कन्नै उत्थै अमन चैन ते विकास होर तेज होग। उसका स्मूथनेस और उनका काम जो है दिखाता और बताता और बहुत अच्छा रहा। और उम्मीद करते हैं कि ऐसे ही और भी इलेक्शंस आएंगे पीसफुली और हम अपने रिप्रेजेंटेटिव्स, अपना वोट जो है सही तरीके से पीसफुली दे पाएं। बहुत पुरअमन से इलेक्शन हुए, बहुत अच्छे से लोगों ने अपनी मर्जी से वोट किया। इस साल इस इलेक्शन में हम लोगों को फैसिलिटीज़ मिली, वो कभी इससे पहले नहीं मिली। बहुत अच्छा, हम डीसी साहब का भी शुक्रिया अदा करते हैं कि जिन्होंने इतने अच्छे और पुरअमन तरीके से इलेक्शन करवाए। इलेक्शन कमीशन जो है हमारे जम्मू एंड कश्मीर इंडियन के, तो बहुत अच्छी तरह इलेक्शन हुए। काफ़ी अरेंजमेंट थे, हर पोलिंग स्टेशन में कैमरे लगाए गए थे और सिक्योरिटी का भी बहुत तकड़ा बंदोबस्त था। एक कुछ पोलिंग स्टेशन बनाए थे जहां पे लोगों के लिए पानी का, बैठने का इंतज़ाम रखा गया था कि ताकि कोई बुज़ुर्ग अगर आ जाता है, उसको बैठने की जगह नहीं मिलती है, उनके लिए चेयरें दस्तयाब थी। तो हम सेटिस्फाई हैं कि ये इलेक्शन बड़ा पीसफुली भी हुआ और इलेक्शन कमिश्नर ऑफ इंडिया ने इसमें बहुत अच्छा रोल किया। हम एडमिनिस्ट्रेशन डोडा के भी शुक्रगुजार हैं, उन्होंने भी अच्छा पार्टिसिपेट किया। पुंछ जिले च विधानसभा चुनाएं दौरान युवा मतदाताएं च बड़ा मता उत्साह दिक्खने गी थ्होआ। पैह्ली बारी वोट पाने लेई औने आह्ले युवा मतदाताएं दा आखना हा जे वोट पाने दा उंदा पैह्ला अनुभव बड़ा खरा ते यादगार रेहा ऐ ते एह्दे कन्नै उ'नेंगी भविक्ख च बी मतदान आस्तै भरोसा बनेआ ऐ। उ'नें आखेआ जे मतदाता पंजीकरण शा लेइयै मतदान तोड़ी दी प्रक्रिया तगर भारती चुनां आयोग ने जिस चाल्ली दे इंतजाम कीते दे हे, ओह्दे कन्नै उ'नेंगी वोट पाने च बिंद बी परेशानी नेईं आई। और मैंने वोट दिया और मैं आगे भी ऐसे ही वोट दूंगी। मैं सुरनकोट का रहने वाला हूँ और मैंने अपना वोट दिया इस बार। मेरा पहली बार मैंने वोट दिया है, तो मुझे बहुत बहुत अच्छा लगा। मैंने अपनी डेमोक्रेसी के लिए, मतलब अच्छे बेहतरी के लिए मैंने वोट दिया और इंटरेस्टेड था वोट देने के लिए। इस साल हमने वोट दिया, जो 10 साल से मुकम्मल जम्मू कश्मीर में कोई काम, इलेक्शन असेंबली नहीं हो रहे थे, तो हमने इलेक्शन दिए, वोट दिया, अपने अच्छा मतलब इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव हमने अपना चुना। हमारी जो पावर है वो हमारे एक वोट में है और हमें ये चीज़ डिसाइड करनी है कि हम जो अपनी पावर है, डेमोक्रेटिक पावर है, वो हम किसको मतलब दे रहे हैं, हम अपनी जो गवर्नमेंट है वो कौन सी चूज़ कर रहे हैं। उधमपुर जिले दे लोकें बी विधानसभा चुनाएं च कीते गेदे इंतजामें दी मती सराहना कीती। लोकें दा आखना हा जे महिलाएं लेई बनाए गेदे पिंक पोलिंग बूथ दे अलावा युवाएं, दिव्यांग मतदाताएं ते बजुर्गें लेई बी कीते गेदे इंतजाम सराहनेजोग हे। उ'नें आखेआ जे इ'नें इंतजामें दे चलदे मतदाताएं गी मतदान करने च कोई परेशानी नेईं आई। विधानसभा चुनाएं दौरान उ'नें आखेआ जे उ'नेंगी बड़ा गै यादगार तजर्बा होआ ऐ। इलेक्शन कमीशन की तरफ से यहाँ पर हर तरह की सुविधा दी गई थी, खासकर महिलाओं के लिए और बुज़ुर्गों के लिए हर प्रकार की सुविधा थी। उनको कहीं भी लाइन में ज़्यादा लगना नहीं पड़ा और उनकी वोट कास्ट करने में उनको कहीं कोई परेशानी नहीं थी। हर चीज़ की फैसिलिटी हर पोलिंग बूथ पे दी गई थी। इस बार पिंक बूथ जो है वो हमें मिला था, जिस वजह से जहाँ पे जो है फीमेल्स को सबसे ज़्यादा प्रायोरिटी मिली है, जैसे लाइक छोटे बच्चे जो हैं उनके साथ जो फीमेल्स हैं उनको जो है पहली प्रायोरिटी दी हुई है। स्वीप के माध्यम से जो है वो हमारे जिला के अंदर और इवन कि उधमपुर नगर के अंदर जो है बहुत से कार्यक्रम चलाए गए। ते ऐसी कोई दिक्कत नहीं आई कि असें वोट कास्ट करने आस्तै असें कोई प्रॉब्लम आवै जां साढ़ी कोई आईडी नहीं ऐ जां साढ़े आस्तै कोई डॉक्यूमेंट ऐसा नहीं ऐ कि अस वोट नहीं पाई सको। ते अस आराम कन्नै गे, वोट पाए। इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया को मैं बहुत बहुत thanks, धन्यवाद देना चाहता हूं, जिन्होंने पहली बार इतनी शांतिपूर्ण तरीके से ऐसा इलेक्शन करवाई। जम्मू च बी विधानसभा चुनाएं दौरान मतदान सरबंधी होए दे अनुभव उप्पर मतदाताएं बड़ी खुशी जताई। इस मौके पर खास करियै युवा मतदाताएं दा आखना हा जे मतदान शा पैह्ले गै स्वीप तैह्त उंदे शिक्षा इदारें च लोआए गेदे जागरूकता कार्यक्रमें कन्नै उ'नेंगी मतदान बारै अगेत्री जानकारी हासल होई गेई ही, जेह्दा उ'नेंगी मता फायदा होआ। उ'नें आखेआ जे ओह् भविक्ख च बी बधी चढ़ियै मतदान च हिस्सा लैङन तां जे प्रदेश च इक बेहतर लोकतांत्रिक सरकार बनाई जाई सकै। पहली बार अपना वोट दिया था और मुझे बहुत अच्छा लगा। जो भी वहाँ पर सिस्टम था, सब कुछ इतना बेहतरीन था कि मतलब I was shocked to see कि like somebody can cast vote with so much security and everything. मैंने इस बार अपना वोट जो है फर्स्ट टाइम डाला है असेंबली इलेक्शंस में और मुझे बहुत खुशी हुई कि मैंने फर्स्ट टाइम वोट डाला है। पहले तो मुझे इसकी अहमियत नहीं पता थी, फिर मुझे किसी ने इसके बारे में समझाया और फिर जब मैं वहाँ पे गई मुझे बहुत नर्वसनेस भी हुई थोड़ा कि फर्स्ट टाइम है, कैसे होगा कैसे नहीं होगा। फिर जब मैंने वहाँ पे पूछा मुझे थोड़ा पता चला तो मैंने वोट डाला। Then selfie points वगैरह वहाँ पे क्रिएट किए गए थे और जो प्रिसाइडिंग ऑफिसर्स थे, बूथ ऑफिसर्स थे, they were very kind and genuinely वो बहुत ज़्यादा हेल्प कर रहे थे। पहली बार वोट डाला तो ऐसा लगा कि हम हमारे देश के एक रिस्पॉन्सिबल सिटीजन हैं। काफ़ी अच्छा एक्सपीरियंस था ऑब्वियसली, और जितने भी वहाँ पे अरेंजमेंट्स हुए थे वोट के रिगार्डिंग वो भी काफ़ी अच्छे किए थे उन्होंने। बहुत प्रॉपर तरीके से इस बारी वोट्स हुए थे, तो मुझे बहुत अच्छा लगा था आज वोट। राष्ट्रीय पड़ताली एजेंसी एनआईए ने आतंकवाद गी बढ़ावा देने लेई रपेआ पैसा पजाए जाने सरबंधी जैश ए मोहम्मद आतंकवादी संगठन कन्नै जुड़े दे मामले च इक जने गी गिरफ्तार कीता ऐ। एजेंसी ने कल इस सरबंधा च जम्मू कश्मीर सने देशै दे बक्ख-बक्ख थाह्रें छापे मारे। जम्मू कश्मीर च बारामूला, पुलवामा ते रामबन थाह्र एनआईए दी टीमें छापे मारे। इस दौरान उ'नें केईं ऐतराजजोग दस्तावेज, बिजली दा समेआन, इश्तेहार बगैरा बरामद कीते। जानकारी मताबक जिनें संदिग्धें दे ठकाने पर कल छापेमारी कीती गेई ही, उत्थुआं दा हासल दस्तावेजें दी पड़ताल कीती जा करदी ऐ। एह् छापेमारी नौजवानें गी गुमराह करियै आतंकवाद च शामल करने ते देश दे बक्ख-बक्ख थाह्रें आतंकवादी हमले करने दी जांच दे सरबंधै च कीती गेदी ही। राष्ट्री जरनैली सिड़कें सरबंधी भारतीय प्राधिकरण एनएचएआई ने जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली सिड़कै दे रामबन बनिहाल हिस्से पर डिगडोल शा खूनी नाले तोड़ी बनाई जा करदी 2.6 किलोमीटर लम्मी टनल उप्पर बड्डी कामयाबी हासल कीती ऐ। इस्सै टनल दे कन्नै दूई सुरंग दा कम्म 1 जुलाई 2024 गी पूरा कीता गेआ हा। हून मेद कीती जा करदी ऐ जे कन्नो-कन्नी बनाई गेदी इ'नें दौनें सुरंगें दा निक्का मुट्टा बकाया कम्म औंदे ब'रै जून म्हीने तोड़ी पूरा होई जाग। इस परियोजना दे निदेशक पुरुषोत्तम कुमार होरें आखेआ जे इ'नें दौनें टनलें दा कम्म पूरा होई जाने जाने मगरा इस हिस्से च साल दे 12 म्हीने हर मौसम च राबते दी सुविधा उपलब्ध होई जाग। साढ़े संवाददाता आखना जे सुरंग दा कम्म पूरा होई जाने कन्नै औने जाने आह्लें गी पस्सियां ते कुप्पड़ पौने कारण होने आह्ले जानी, माली ते होर दूए नुकसान थमां बचाया जाई सकोग। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें इक बैठक लाइयै जम्मू प्रांत च डेंगू बमारी शा बचाव ते एह्दी रोकथाम लेई त्यारियें दी समीक्षा कीती। इस मौके पर डिवीजनल कमिशनर होरें सरबंधत अधिकारियें गी आखेआ जे ओह् डेंगू दे मामलें गी घट्ट शा घट्ट करने लेई उपाएं गी होर तेज करन। उ'नें आखेआ जे सारे प्रभावत इलाके, खास करियै हॉटस्पॉट दी दिनें प्रति रिपोर्ट त्यार कीती जा। एह्दे अलावा उ'नें इ'नें इलाकें गी डेंगू थमां मुक्त करने लेई फागिंग तेज करने ते घर-घर जाइयै स्प्रे करने लेई बी आखेआ। इस बैठक दौरान जम्मू ते सेह्त सेवाएं सरबंधी मैह्कमे दे निदेशक होरें जम्मू खित्ते दे सभनें जिलें च डेंगू दी रोकथाम लेई पुट्टी गेदी गैहीं बारै जानकारी दित्ती। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। आज्ञा देओ, नमस्कार।